हमर गांव में सवनाही बरोत हे। त सवनाही बरोत मतलब आज भूत प्रेत के रोटी बनाही। अब रोटी कइसे बनाही हमर दादी ह, ओकर प्रोसेस ला देखाहूँ। ठीक है संगवारी हो, बने रहो मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मोर दादी रोटी बनाए के चालू कर दे हे। रोटी बनाए बर जो कोढ़ा के उपयोग करे जाथे, ये कोढ़ा उही हरे, जेला हमन ह धान कुटाथन, चावल निकलथे, ओकर जो भूसा निकलथे, उही हरे कोढ़ा हरे। ओला सूपा में लेके ओला फूनत हे, निकियात हे, अउ जो में जो बड़े वाला जो भूसा रथे, ओला बाहर करत हे, बारीक वाला ला उपयोग करे जाथे। ये कोढ़ा के उपयोग हमन गाय जो भैंस हे, ओला खिलाए में उपयोग करे जाथे। अब ये जो कोढ़ा हे, ओकर रोटी बनाबो संगवारी हो, देखथन कइसे बनाथे ओला। संगवारी हो, सवनाही बरोत हे, उही दिन घर के आगे में गोबर से विशेष प्रकार के चिन्हा बनाए जाथे, आकृति बनाए जाथे। देखे हो आप मन ह कि गोबर से चिन्हा बनाथे, जेकर से सवनाही माता घर के अंदर प्रवेश ना करे अउ बुरी जो शक्ति हे, बुरी बला हे, वो सब दूर हो जाए। संगवारी हो, मोर दादी ह अब जो कोढ़ा फूने हे, ओला मिक्स करत हे पानी डाल के, ओकर बाद सानत हे। अब देखथन आगे का होथे। दादी जो कोढ़ा फूनत रहिस हे, ओला अब सान डले हे। पिसान जइसे हमर रोटी बनाथन, वइसने टाइप के साने। अब रोटी बनाना हे। एला का हे, पूजा के लिए ले जाना हे। जो रोटी बनथे, ओला कोढ़ा के, जब धान कुटाथन ना, तो जो भूसा निकलथे, वही ल कोढ़ा बोलथे छत्तीसगढ़ में। अब वही ला अब ले जाना हे रोटी बना के। तो दादी अभी आगी जलाए के तैयारी करत हे छेना से। अब ओमे रोटी बनाही, अउ जइसे हमन अंगाकर रोटी बनाथन, वइसने टाइप के एला पकाही। फिर ओकर बाद एला रउत मन के पास ले जाही। रउत मन ह जो अपन नियम धियम हे, वहाँ ले जाही जंगल तरफ, अउ ओ तरफ छोड़ देथे। आगे दिखात हूँ वीडियो में। अबे रोटी बनाए के तैयारी चलत हे। थोड़ा मिट्टी तेल डाल के छेना में आग लगाही, फिर ओले एक जगह रखही। ये का हे, मिट्टी तेल में मैं हा जो वार्निश से पेंट करे रहे हूँ, वही ब्रश ला डुबा दे रहे हूँ, तो हरा हरा दिखिस हे। ये मिट्टी तेल हरे, वो कुछ नहीं हो। ये रोटी ल कहाँ लेगी दादी? नंदिया खर। नंदिया खर? तब लेगही ना हे करके। हाँ। उसेल के। हाँ। भैया लेगही। हाँ। वहाँ होम जगही, वो लगभग कुकरी लेगथे का दू ठन। कुकरी घलोक लेगथे, चिया। हाँ, हाँ। का का करथे, नहीं जाना ऊपर। हाँ। कब से लेगथे वो अइसने? वो हमन कब से लेगथे, पहली के लेगत। बहुत साल हो गए का? हाँ, तब बहुत पुराना है। लेगत है। त रोटी का का के बनात हस? ये तायगा कोढ़ा। कोढ़ा, नमक वमक डालथे, नहीं डाले? नहीं डाले, प्रेत के रोटी है। भूत प्रेत के रोटी है? त मनसे खाए थोड़े है। सवनाही बर होही आज। सवनाही बर होही, माता बर लेगथे। हाँ, हाँ। माता आए, वो आए रथे, ते विदा करथे, विदा। हाँ। सवनाही माता का? हाँ, तब। हमर छत्तीसगढ़ में सवनाही बरो जाथे गांव मन में, अउ गांव मन में जो सवनाही बरो हे, वो बहुत पुराना नियम हे, बहुत पहिली से चले आथे। तो ये जो नियम हे, वो सब मानथे। अउ आज जो सावन जो लगथे, ओकर पहिली दिन ही सवनाही बरो जाथे। ये अधिकांश अतवार के ही मनाए जाथे सवनाही बरोथे। वो दिन काम बुता पूरा बंद रथे। अब जितना भी किसान हे, अपन खेती बाड़ी आज के दिन जो सबेरे टाइम हे, वो चालू नहीं करे, खेत वगैरह नहीं जाए, काबर कि सवनाही बरोत जाथे। अउ सब घर यहाँ भूत प्रेत के लिए रोटी बनाथे, ओला गौठान में इकट्ठा करथे, ओला जो बरदिहा मन हे, ओमन ह जो ले जाथे जंगल तरफ, अउ जो ओकर साथ अउ कुछ कुछ जो सामान ले जाथे, जैसे अंडा हे, जो चिया हे, जो मुर्गी के बच्चा वगैरह हे, अउ जो प्रोसेस ला जंगल में या नंदिया खड़ में पूरा करथे, अउ जो प्रोसेस पूरा करे के बाद ही मतलब सवनाही बरोए के कार्यक्रम जो पूरा हो जाथे। तो कैसे टाइप बरोथे अउ रोटी कैसे बनाथे, वो वीडियो ल देखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, नया हे ओमन सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, अउ मोर वीडियो ला जरूर बनने वाला हे। दादी लगा दे हे आगे में, अब एमे अउ छेना डाल के ऊपर में रख दे हे, जैसे अंगाकर रोटी बनाथन वैसने। 11 साइड बना हे, अब एमे रोटी डाले बस के बचे हे। रोटी डालही, फिर पकही, ओकर बाद हमन ले जाबो। संगवारी हो, ये हरे परसा पान, अब यही में रोटी बनाही, फिर ऐसे चिपटा दही। एक ही पान में बनाए जाथे रोटी ला। कई झन डबल भी बनाथे, नहीं मालूम हे मोला, लेकिन एक पान में बनाही अभी। अउ एला आगी सिपचा हे, जो आगी सुलगा हे, ओकर ऊपर डाल के पकाही, फिर ओला ले जाहूँ मैं हा, बरदिहा मन के पास छोड़हूँ मैं हा। अंगाकर रोटी बनथे, सेम उसने टाइप के बनथे। पत्ता ला गीला करथे, फिर जो बना हे ओला पत्ता अंदर रखथे अउ पत्ता ल ऊपर ढक देथे बराबर साइज बना के। उंगली के निशान लगाना रोटी में जरूरी रथे, लुकिंग चेंज हो जाथे। आगी ला हटा के ऊपर में रोटी ला डाल दे हे। ओकर ऊपर फिर जो आगी के टुकड़ा मन हे, ओला ओकर ऊपर रखत हे। दादी, कतना टाइम में पक जाही? 15 मिनट लगही, 15-20 मिनट। 15-20 मिनट में पक जाही। देख संगवारी हो, आगी ल सीधा दादी हाथ में पकड़त हे, जलत नहीं हे। एमन ला टेक्निक पता रथे, कैसे पकड़ना हे। अउ हमन पकड़बो, जल जाबो। ये चालू हो गए पके के प्रोसेस हे। एकर बाद अभी पकही, ओकर बाद मोला ले जाना हे एला। एक जगह इकट्ठा होथे पूरा गांव के, वहीं ले जाहूँ मैं हा, छोड़ के आहूँ। फिर ओला जो इहाँ अनुष्ठान हे, जो भी जैसे पूजा वूजा करथे, जंगल तरफ ले जाके वही ओमन प्रोसेस पूरा करही। संगवारी हो, मैं आए हूँ नंदिया। नंदिया में सौनाही बरोय जाथे या जंगल में बरोय जाथे। हमर कोती नंदिया हे, सूखा नंदिया दिखत हे। बहुत सारा पीछे ट्रैक्टर ढुवाई काम भी चलत हे, पुलिया हे। तो थोड़ा बहुत मैं दिखाए के प्रयास करत हूँ, पूरा तो नहीं दिखा पाऊँ प्रोसेस कि कैसे टाइप के सौनाही बरोय जाथे, काबर बरोय जाथे, कैसे बरोय जाथे। तो बने रहो वीडियो में, आगे जात हन, देखो फिर। ए हरे नंदिया संगवारी हो, अउ सौनाही बरोय बर आए हे। तुमन ला दिखात हूँ दुरिया ला। एदे बइठे एकर सौनाही बरोही। ओकर बाद जो बरदी आही, कोढ़ा भूसा वाला रोटी। कोढ़ा भूसा के रोटी, भूत परेत मन बर। हाँ, जतका मरी मसान तरी पार के सब इंचे आके बैठे हो। हाँ। जाने जी। गरवा मन आही। बरोबो हमन। अच्छा, बरोबो। हाँ, वो बैठे हमें। त जतना अपन घर घर के रोटी आहे ना, जोरे हे, ओतका सब हर चीज खसू खजरी एव तेव दुनिया भर के माता बरोबर हे। रेंगान पूरा रेंगही जी। हाँ, त माता है ना, एकर ऊपर बरदी जाही। हाँ, एकर ऊपर बरदी जाही। एक दिन खुंदाथन नहीं। हाँ, हाँ, गोवर्धन। गोवर्धन के दिन। हाँ, हाँ। उसने हो हरे जी। छेकबो बरदी मन ला। हाँ, ठीक है।